वही व्रत करे नारी माने হইবে সুখী সবুদিনে শঙ্কা সিন্দুর বজ্র হেব কুଳରେ শিশু কেড়ুথিব সৌভাগ্যবতী ধনবতী হেবে তে পতিব্রতা সতী বৈদর্ভ্য দশা নববিবে মরণে স্বর্গ প্রাপ্তি হেবে মরণে স্বর্গ মরণে স্বর্গ প্রাপ্তি হেবে ধর্মরাজাଙ୍କ ବାକ୍ୟ ଶୁଣି ହସି କହନ୍ତି ଚକ୍ରପାଣି ବିଧ ସଧବା ନାରୀ ମାନଙ୍କର ସଫଳ ବ୍ରତ ମଧ୍ୟ ସାର ସାବିତ୍ରୀ ବ୍ରତ ଅଟେ ସେହି ସେ କଥା ଶୁଣ ମନ ଦେଇ ଜ୍ୟେଷ୍ଠ ମାସର କୃଷ୍ଣ ପକ୍ଷ ଅମାବାସ୍ୟାକୁ କର ଲକ୍ଷ୍ୟ ସାବିତ୍ରୀ ମାସଟି ସେହି ସେଦିନ ଏ ବ୍ରତ ଘଟ ଏ ବ୍ରତର ଫଳ ସ୍ୱରୂପରେ ଯେ ସୁଖ ମିଳ ଏ ମର୍ତ୍ତ୍ୟରେ तार नाही पटांतर एक शुण हे पांडव सत्वर ए कथा युधिष्ठिर शुणी कृष्ण को पचारे पुणी व्रत केवे केउ नारी की फल पाइला ए कथा शुणी पाणी कहिले अतीत कहानी मंत्र देश नरपति तांक नाम द्रौपदी कौशल्या रानीकर नाम गंगानदी राज्य प्रजा वस्त्र सबंधी राज्य न्यायपाल राज्यपाल राजा रानी को बड़ चिंता नथाए पुत्र की दुईता फलरे नथिले संतान पूर्णता न जीवन राजा रानी के बुद्धू के तिले तपूजा उपाय चिंतिले साधु पंडित मत नेले सावित्री यज्ञ आचरिले 18 वर्ष अविरत चालिला मावती मंत्र पुनावतीर पूर्व निशि स्वप्ने रानी हेरे खुशी सुंदरी झिଅଟି केही महा बोली डाक देई रानी गोकुले केळुथिला स्वप्न से चाली गला प्रभाते राजा पाके रानी कहिले तीत कहानी भक्त उभय चिंता